ओ दिल वाले दिल भर की ओ दिल वाले दिल भर खे यार डोरा पा दिबा हुंदा हर पे हिसाब जा वे वेई मोए बन जा मंजबा बदे हथ अदब जा जो बिही अर्ज कबा ओ जदे अब्बास अली गडबा तद कंदा ती आवाल अंदर जा हिन कलाम जी फरमाश लिखिया सिंध दोस्तन गोठ काटीअ खां कासम नोहड़ी होटल वारो जलाल नोहड़ी होटल वारो वली महमद नाई गोठ छाछरो वास ओ अखिन खे मोगे चयो त यखियूं जितम जड़ो नेकी मोहबत माणन में नेकी सूरन मंझ सड़ो नेकी मोहबत माणन में नेकी सूरन मंझ सड़ो ऐ पूंजूं कुर्ब कड़ो अला पर टई हवाले होत जे साईं आशिक के माशूक जी पान में मुलाकात थी आशिक वेचारो घुमंदे रहियो त रात मुलाकात न थी सुबुह जो चयई ओ जुग जुग जीवा जीवे तू यार मैडा वे जुग जुग जीवे यार मैडा तजा लख लख भलाया हलदे हलदे असां को रात गुजर गई ते को निद्रा लग्या मिठिया रात फिराक दी गुजर गई ढल गए तारे वल खै नल भरिया कत्तियां आखे मियां गुलाम फरीद ओ जुल हलो यार परदेसी हुन वफाया यार जा ॾिठियां आशिक महबूब जी मुलाकात थी अखियूं अटकी वयूं आशिक के पंहिंजो महबूब चए पियो तो मुंहिंजी हाज़िरी न आहे भरी तो ते सख़्त कलमूं लॻायो आहे छा चए पियो ओ कैदी कुर्बी कैदी कुर्बी आहिनि ॿई अखर हिकिड़ो हुनखे हाकीम आणे हथ में हू सूरत जो सरदार हाणे इन ॿिन्ही जो वावार अला पर थींदो ॾींहुं क्या मुंहिंजे हुकूमत पां कैदी छुटिया पुछां था तो कहिड़ो ॾोह कयो चवंदा मूं तमामु हिकु ॾोह कयो पर हुकूमत मूंखे अॼु मोकल कई रहम कयई छुटी कयई आशिक पंहिंजे महबूब चए पियो ऐं ॾोह जा कैदी वो छुटा हो वञन पिया मुंहिंजो परदेसी छुटा हो वञन पिया ऐं हीअ जो कुराब जो को कैदी पिया ॿधायो ओ कुराब जो को कैदी पिया ॿधायो कलमया दे हथ में लिखे की लिखायो लिखे की लिखायो दिल चले थी हल्ला दिल चले थी हल्लायो के नुक्ता मिलायो वो मोहब्बत जाके नुक्ता मिलायो वो कलम आजे हाथ में दिल के लिखायो साईं आशिक का पूछाऊं
अहिड़ो तो छो ॾोह कयो चदा मूं हिकु पेडो न कयो पोइ ॿुधा एॾो ॾोह कंहिं कयो चए पियो ऐं ॾोही चे मुंहिंजूं यखड़ियूं थी आयूं मुंहिंजा परदेसी यखड़ियूं थी आयूं अदा कहिड़ो ॾोह कयाऊं ऐं अॼु ॾाढनि सां को लहूं वञी छो लायो पोइ परदेसनि सां लहूं वञी छो लायो पोइ कलम जे हथ में लिखे थी लिखायो पोइ कलम जे हथ में लिखे थी लिखायो मोहब्बत जाके नुक्ता मिलायो तो कलम जे हथ में लिखे लिखायो आशिक़ खां पुछांव था एॾो तो ते दुख सदमो हलियो तूं ख़त लिखी आ अदा ख़त मूं लिखियो साबित ख़त छो न पहुतो चए पियो ऐं वेही चे पिरनि ॾे वो ख़त मूं लिखियो मुंहिंजा परदेसी यार ख़त मूं लिखियो छो न ख़त साबित मिलियो ऐं रोई लुड़कनि सां ख़तड़ो पुसायो रोई लुड़कनि सां ख़तड़ो पुसायो पोइ कलम जे हथ में लिखे थी लिखायो कलम जे हथ में लिखे थी लिखायो मनो चवे थी हलायो ओ नींह जा भी नुक्ता मिलायो ये मोहब्बत जाके नुक्ता मिलायो ओ कलम जे हथ में लिखे थी लिखायो आशिक़ खे पंहिंजो महबूब चए पियो आशिक़ चए पियो मूंखे तारीख़ ॾे उन ते मुलाक़ात कराबी त सभु मूं हुज टुटी वई त मूंखे मुलाक़ात करा चए पियो तारीख़ कहिड़ी न आई ऐं तारीख़ 13/14 वो महीनो बताऊं परदेसी ते अला महीनो बताऊं चए पियो इहो महीनो बि मूंखे क़बूल आहे तारीख़ 13/14 महीनो बताऊं अला महीनो बताऊं ऐं मूंखे मुलाक़ात मोड़े जी करायो ओ मुलाक़ात मोड़े जी करायो ओ कलम जे हथ में लिखे थी लिखायो
मोहब्बत जाके नुक्ता मिलायो वो कलम यादे हथ में लिखे लिखायो साईं इश्क खे अञा ॿुधाइनि पिया साईं हिकु मूं ते महिरबानी करियो पुछांसि कहिड़ी ऐं गुलाम हैदर वो है पीवा जो मुझे परदेसिया लाए पीवा जो पुछांसि पूछा तो चाहिए ऐं अल्लाह गरीबन खां मोह न मथायो वो परदेसन खां मोहड़ो न मथायो वो कलम यादे हथ में लिखे थी लिखायो वीडियो पूरा देखने के लिए धन्यवाद। सिंधी लोकगीत चैनल में आपका स्वागत है। हमारे इस चैनल सिंधी लोकगीत चैनल को सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को लाइक जरूर करें ताकि हमारी हर आने वाली वीडियो सबसे पहले आप तक जरूर पहुंच सके। धन्यवाद।